बिहार में विधानसभा चुनाव नजदीक आ गल बा। आ चुनाव जस जस नजदीक आवता बिहार के सियासी ताप एकदम जौन बा चढ़ल जाता। ये छूछा तो के पूछा, आज बिहार में उहे दशा हो गल बा एगो बहरूपिया नेता के। आई बहरूपिया नेता अनपढ़ गंवार जाहिल जौने भाषा के उपयोग करेले ऐसन भाषा के उपयोग करता। आई निकलल बा बिहार बदले। तो नमस्कार भाई लोग, गोड़ छू के प्रणाम करो तनी। हम अमरदेव सिंह बिहारी। और का हालचाल बा तारा लोग के? ठीक ठाक बारा लो? तनी हमरो के आशीर्वाद द लो कि हमहू तनी आगे बढ़ी तरक्की करी। सब लोग के तो दिल ही बारा लो, वही हमहू के देत रहलो आशीर्वाद जे हमहू बनल रही आ कुछ ऐसा मकाम हासिल करी जे जल्दी कुछ नाम बिहार के रोशन करी। तो ये समय बिहार में चुनावी सभा एकदम जौन बा जोरों पे बावे। वही में एगो बहरूपिया नेता प्रशांत किशोर जान गिलोनु। ये इतना बड़हन बहरूपिया नेता हो कि आज तक बिहार में कबो रहल ना, विदेश में पढ़ाई कैलक, नौकरी कैलक, अपने देश में आके कौनो ऐसा पार्टी नहीं खे जौना के साथे ना जुड़ल, भाड़ा पे रुपया लेके आ काम कैलक, चाहे भाजपा होखो चाहे कांग्रेस। ओकरा बाद अंत में इनके प्रोटोकॉल बुझाइल जे अब तो हमके प्रोटोकॉल चाहिए, तो बिहार में अपना नीतीश बाबू के जदयू पार्टी में शामिल हो गई आ राष्ट्रीय उपाध्यक्ष बन गई ई बबुआ। अब तो बुझलन जे नीतीश बाबू के केहू बा ना आगे पीछे, तो नीतीश बाबू के बाद जौन बा जदयू के हम ही बानी। लेकिन इनके ओहुजा जौन बा यह सारा सोच पे पानी फिर गए जब नीतीश के लइका आगे आ गए भक्त दे। अब का करस, अपन पार्टी बनैले आनन फानन में आ ओकरा बाद पूरा गांवे गांवे सम्मेलन शुरू कर देले, पैदल यात्रा करता रहे बबुआ, घूमता रहे, लोग के सिखावता रहे जे बिहार बदले के बा। आ वो बिहार कैसे बदल बोलो, तोहरे लोग के बदले के बा, हम ना बदले। हमार कैंडिडेट खड़ा हुई, वो भले बेहतर होखो चाहे ना होखो, ओसे बेहतर कौनो औरो पार्टी के अगर कैंडिडेट बा तो ओके वोट दलो। अरे तो वही के वोटवा आदमी दी तो ई पर्टिया बना के कौन जरूरी रहला तो के जौन बा इतना हल्ला मचावल। बिना पर्टिया बनैलहू तू ई सब ज्ञान दे सकत रहल, ज्ञान के भंडार तोहरे लगे इतना अथाह रहल। तोहू के प्रोटोकॉल चाहिए। जैसे दिल्ली में अरविंद केजरीवाल अइले, ठग के दिल्ली के आ भाग गईले, एकदम लापता हो गईले। वही न तू आयल बारो अपने बिहार के रोटी से के। काल के जौन बा बिहार में बदलाव होखो चाहे ना होखो, तू तो विधायक बन के प्रोटोकॉल ले लेब। आ बाकी जौन हई बताव तारा जे जनता से जो अपने लइका फैका के देख के वोट करी हलो, तो ओह लइकवा फैकवा के दुर्दशा जैसे काल रहल आज बा वही काल हो रही। काहे के बबुआ बहुत बहरूपिया नेता अइले, लेकिन तारा जैसन बहरूपिया नेता अपना बिहार में आज तक ना आयल। काहे कि तारा शुद्ध भाषा के ज्ञानो निखे जे कहाँ का बोले के चाहिए। भाषा के एकदम मर्यादा के तार तार कर देता रह। जैसे एगो शुद्ध गुंडा बतियावेला, अनपढ़ जाहिल बतियावेला, वो भाषा के उपयोग तू प्रशांत किशोर करता रह। ई सब एगो नेता के गुण ना हो। तानाशाही या डिक्टेटरशिप जोने के अंदर रहेला नु, अति घमंड उहे करेला। आ ये अति घमंड तारा अंदर बा। तू बिहार के बदले नहीं खायल, तू खाली राजनीतिक रोटी अपन सेकल चाहता रह। जहिया प्रोटोकॉल तारा मिल जाई ओह दिन तोहार जन सुराज पार्टियों गायब हो जाई आ तू गायब हो जीव। काल के ही जनतावा यही रह जाई आ तारा लगे रुपया पैसा के तो कोनो कमी बा ना। अन्य पार्टी से रुपया ले लेके तू अपन पूरा जौन बा भंडार भर ले बार रुपया से। लेकिन यह जनतवा के जौन एक एक पाई खाती तरसतिया, रोजगार, पलायन, कारखाना, आखिर बिहार में कब आई ई आज भी सवाल बा। कालो रल आवे वाला दिन में भी रही। काहे कि हमेशा यही चुनाव आवेला, राजनेता आवेले, गोड़ छुएले, काहे कि वोट के जरूरत होला।
फिर जब जीत जाले तो अपने जौन बा धन के भंडार घर में भरे में लाग जाले। जनता के पूछता तो हई तारा निमन निमन बात से केहू के पेट ना भरी। तो ये प्रशांत बाबू उर्फ पी के जवन आदमी अपन सरनेम हटा दिलक प्रशांत किशोर पांडे राजनीति करे खातिर। काहे कि तू जाना तारा बिहार के स्थिति का बा। अपन बिहार पूरा जातिवाद से ग्रसित बा। ई जातिवाद बहुत ज्यादा हावी बा। कोनो प्रचार में चाहे सम्मेलन में काहे तू अपना प्रशांत किशोर पांडे नाम के जिक्र काहे ना करेला। तो भाई लोगन अब की चुनाव में देख के वोट करिए लो। काहे कि सारा देश के बहरूपिया बिहार में जुट गए बारे। तो भाई लोगन अब की चुनाव में आपन बुद्धि आ आंख खोल के वोट करिए लो। काहे कि जल्दबाजी में कोनो ऐसन बहरूपिया के वोट मत दे दिया लो जौन काल के बिहार बदले के चक्कर में अपने बदलाव कर लेलक आ भाग गए। आ तू लो जौन बा हाथ पे हाथ धो के यही में बैठल रही लो। तो कमेंट करके अपन राय जरूर दी हलो। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी हलो, शेयर करी हलो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करी हलो। तो बोलो बिहार की जय।